नाज़िन ठरी मीरवा में सिंध एम्प्लॉइज़ अलायंस के सॾ ते अॼु 3 ॾींहं ते बि सवे मुलाज़िमनि स्कूलनि ऐं ऑफिसनि जी तालाबंदी करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे अब्दुल रज़ाक बांभण। जी अब्दुल रज़ाक, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ठरी मीरवा में सिंध एम्प्लॉइज़ अलायंस के मरकज़ी सॾ ते 3 ॾींहं बि सवे मुलाज़िमनि बॉयज़ हाई स्कूल ठरी मीरवा खां एहतिजाजी रैली कढी फाज़िल राव चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरनि बांह ते कारियूं पटियूं ॿधी सिंध दुश्मन पॉलिसी कटोरी मांग कई अलाउंस खिलाफ़ न ॾियण खिलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे रैली कढी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिर दुश्मन पॉलिसी खिलाफ़ उन मौक़े ते अॻवान शरजील शर, जमाल शर, खादम हुसैन शर, नसीम एजाज शर, ज़फर बांभण ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त सिंध हुकूमत पेंशन पॉलिसीअ खे तब्दील करे रिटायर थींदड़ मुलाज़िमनि मामले ते क़तल कयो आहे, जंहिं फ़ैसिले खे कॾहिं क़बूल न कयो वेंदो। हुननि वफ़ाक़ी हुकूमत पारां सरकारी मुलाज़िमनि खे महांग अलाउंस ॾियण जो ऐलान कयो हुयो, जंहिं ते रुॻो सिंध हुकूमत न ॾियण लाइ तयारु न आहे। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त मुलाज़िमनि जा जाइज़ मुतालबा तस्लीम कया वञनि, ॿी सूरत में बिलावल आॾो धरणो हणी एहतिजाज कयो वेंदो। जी अब्दुल रज़ाक, तव्हांजी महिरबानी।